हरे श्रीनिवास ॐ नमो भगवते श्रीनिवासाय

श्रीनिवासाय कालमालिनाशनाय धनसमृद्धिकराय नमः ॐ नमो भगवते श्रीनिवासाय कालमालिनाशनाय धनसमृद्धिकराय नमः ृद्धिकराय नमः ॐ नमो भगवते श्रीनिवासाय कालमानिनाशनाय धनसमृद्धिकराय नमः शनाय धनसमृद्धिकराय नमः ॐ नमो भगवते श्रीनिवासाय कालमालिनाशनाय धनसमृद्धिकराय नमः धिकराय नमः ॐ नमो भगवते श्रीनिवासाय कालमालिनाशनाय आलमालिनाशनाय धनसमृद्धिकराय नमः ॐ नमो भगवते श्रीनिवासाय य नमः ॐ नमो भगवते श्री ಮಂತ್ರವನ್ನು ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ದಿನ ನೂರ ಎಂಟು ಸಲ ಭಕ್ತಿಯಿಂದ ದೇವರ ಮುಂದೆ ಶುಚಿಯಾಗಿ ಕುಳಿತು ಪಠಿಸಿ ನಂತರ ನಿಮ್ಮ ಜೀವನದ ಬದಲಾವಣೆಯನ್ನು ನೋಡಿ ಸರ್ವೇ ಜನಾ ಸುಖಿನೋಭವಂತು ಮತ್ತೆ ಮುಂದಿನ ವೀಡಿಯೋದಲ್ಲಿ ಸಿಗೋಣ ಧನ್ಯವಾದಗಳು